रास्ता में कोनो घटना ना भइलो तोर मैदान लागल बा रास्ता में कोनो घटना ना भइलो उहे कोला से तोने वैसन बीमारी हो जब लग जाए तो लगवा पसना छोड़े हंसी रुआई दूर हुई हमरा में सुबह रहत रहले हंसिए ना अब पटना शहर में जाम लागल बा त ओकरा मैदान लाग जाता गिली में संतोष भैया ऊ गजन भई रहे नु प्लास्टर कोई रहे नदी के ढाल आई कुकुर बड़ होला सा छिछिल के नीचे चल गेल इतना हड़बड़ी में रहे ये ओई जगह हम छिकिल गेल बा पे पानी झोले उड़ के चल जाता बोला बोला कोनो घटना ना भइल कुछ ना भइल तब कलाई दे खातिर दिमाग चटू हमारा बोल का बता बोल ई बात हम केंगे कही और कैसे कही अरे मोहम्मद सने कहब के बोले वाला तो सारा कसमानी के अंदर रखले बड़ू कौन अब रहुआ हमर पीछा मत करी बोली ना तू लो बताओ भाई लंगड़ आदमी के चलो हमें दिक्कत बा बहुत या पीछा मत करी जब आगा ना भेटाई तो पीछे न करबो बातचीत आगा भेटाई तू बातचीत कर तू हमरा से आई लव यू कह तू हम पीछे पीछे घूमती तारा कबो ना सुविधा मिली पगलेट में उठाबो अब रहुआ हमरा के भुला जाए तोर मुंह बोला हम तो भुला जाए पिए खाए वाला आदमी ठहर नहीं हां हम तारे का भुला जाए भाई हमारा एगो छोटे लाल महतो खिसियाले तो दिक्कत कर देले हमरा हमार मम्मी पापा हमर जबरदस्ती शादी सेट करा देले बड़े लड़का से होता ना भैंसा से होता ई शादी कइल हमार बड़ी मजबूरी है तारा मजबूरी है इनकर जरूरी है भेंट कोई गप्पा कई मनावती है हमरा कई कोहरती है तू इतना दर्द में काहे कहत कि मजबूरी है इतना दर्द में बड़े हुए कि सुहाग रात के दिन विधवा हो गए बड़े लोगोवा ले लिपस्टिक गैस बनौले अब हम रहुआ बिना के कर रहे आज से रहुआ अपन देखी हम अपन देखे अब अपन अपन देखल जा साल भर पहले टाइम रहे कि तू हमार देखत रहलू हम तो हार देखत रहनी कौन मुहावा ये मुहावा जना में खियावला पर्दात ना काटली रहे तो बोलो पागुर करी 3 साल से कहते रे हमरा से भाग के बियाह कर अब लो भाग के गुण कर लो बियाह करी दिल्ली बम्बे भाग जाए धरइबे ना करी लो लंगड़ आदमी तरह के भागिए के लेके जाई 2 दिन के बाद पचेठा कर यहाँ से तो 2 किलोमीटर पे भेटा जब रे दादा हम ना भाग अब हमरा द्वार पे बारात लगे वाला बा हमरा हाथ में मेहंदी लगी हमरा देह पे हल्दी लगी तोरा में हल्दी लगी तो इनकरा में घी लगी कुंवर जी में थूक लगी हेलो चल भाग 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 काश कोई खुशियों की दुकान होती उसमें मेरी अलग पहचान होती दे देता तुझको जमाने भर की खुशी चाहे उसकी कीमत मेरी जान होती तो गौरव भुला लगा हम तो रहुआ से उतने प्यार करी ना तू अपना बाप का भुला जे साल भर में बोलो लेकिन का करी मम्मी पापा की इज्जत के खातिर हमरा के शादी करे के पड़ी दिल से मोहब्बत है कोनो खिलवाड़ नहीं खे दिल से मोहब्बत है कोनो खिलवाड़ नहीं खे वादा 7 जन्म के है कोनो मजाक नहीं खे हम तो रौरे हैं ये करे जा हम तो रौरे हैं ये करे जा कहे से रउआ के भुलावल इतना आसान नहीं खे जा जो सुन लो